भैया दीदी मन, तुहू मन सुने होहा, आजकल एक ठन नया बीमारी आहे समाज म, हैं? जेंटल पेरेंटिंग, नहीं सुने होहा? अब तू अपन सगे लइका ला, जन्माए लइका ला बोले नहीं सका, कुछु कहे नहीं सका। काबर? मानसिक दबाव पड़त हे, मानसिक प्रभाव पड़त हे, अइसे करके। हमन के दाई हमन ला चार झापड़ मारे, अउ रोवन या गुस्सान ना, त अउ मारे, हाँ, लौठी में धर के मारे, हाँ, अइसे खेदारे हमन ला मारे बर। हाँ, हमन के ऊपर में तो कुछु मानसिक प्रभाव नहीं परिस। अब बने ले हमन आज जियत खात हन, नहीं समाज में, हाँ, सब कुछ सहे के हिम्मत है हमन। फेर वो जेंटल पेरेंटिंग के चक्कर में ददा रे, लइका ला तो कुछु नहीं कहे सका, नहीं कहे सका। अउ ओमन स्कूल जाथे, तभो कुछु मैडम मन नहीं कहे सकत हे। काय कही बिचारी मन, ओ लइका के मन म तो भर देथे महतारी बाप मन के, ओ मन ना बस अब पैसा पात हे त तोला पढ़ात हे। गुरु शिष्य वाला कुछु फीलिंग नहीं रह गिस हे, कुछु फीलिंग नहीं रहिस हे कि ओ मन डांटत हे त हमन के भलाई बर डांटत हे। नहीं, ओ मन लइका मन का सोचत हे, पैसा पात हे त हमन ला पढ़ात हे। अब ओहू बिचारी मन ना डर के चक्कर में हमन के नौकरी झन चल दे करके, अरे एक से एक कानून बन गए हे ना, हाँ, एक से एक कानून, त ना ओ मन बिचारी मन डांटे नहीं, त ना तो घर में डांट पात हे अउ ना तो स्कूल में डांट पात हे। हमन कैसे ऐसे हाथ करत रहेन, हाँ, मैडम सर कहे, "आगू कर, आगू कर हाथ ला," त हमन करन ना, त दार से लौठी मार देवे, दइसे, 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 दइसे करन हमन, तहाँ दूसर देवन, हाँ, अउ तहाँ ने जात जात ना पिछवाड़ा में भी मार देतिस हे। हाँ, अब ओमन बिचारा मन लाचार, कुछ जोजवा, जोजवा पैदा करत हा तुमन, जोजवा पालन पोषण हे, हाँ, ओमन ना कहूँ कती एडजस्टेज नहीं हो सकी। तेकर ले एक ठन अउ बात हे, ओ डॉक्टरो कहत हे घलौ, 1 साल तक नमक मत दो, 1 साल तक चीनी न दो। ददा रे, हमर महतारी मन जे खात रहिन, ओई ला हमन के मुंह म ठूस देत रहिन, ठूस देत रहिन ना, हाँ? ओई ला खा पी के हमन देखा कतका मोटल्ली हो गेन, हाँ? अउ स्वस्थ हन, स्वस्थ हन, हाँ? अब झन पहिचान के हे नोनी, ते ह ना अइसे तौल तौल के, तौल तौल के देथे खाए बर अपन बाबू ला, हाँ। अउ ना ओकर एक दिन ससुर ओला बिस्कुट खवा दिस, ददा रे, अतका चिल्लाइस, अतका चिल्लाइस, झन पूछ। हाँ, एक ठन अउ बहुत बड़ा समस्या हे आजकल के ओमा समाज म कि सब झन रहत हे अकेला फैमिली म, नहीं महतारी बाप अउ बाबू लइका मन नहीं ओतके, त ओमन ला ना दादा दादी के कोई डरे नहीं होथे, डरेच नहीं हे, नहीं कि चाचा चाची के रहे, कि बड़े पापा बड़े मम्मी, कुछु डर नहीं हे, कुछु डर नहीं, एकदम अन्ना साँड़ कस घूमत हे लइका मन। हाँ, अउ दादी दादा मन कुछु कहे नहीं सकत हे, जेमन साथों म रहत हे, त ओकर दादी दादा मन कहे नहीं, काबर ओ महतारी आके एकदम चौड़ा होके, "ऐसे मत करो, ऐसे मत बोलो, उसको ऐसे झन करो।" त तौल तौल के खवात हे, अउ मारे पीटे नहीं सका, ओकर मानसिक दबाव पड़ जाथे, ओह डिप्रेशन म चल देथे। हमन कहन, हमन मर जाबो, त हम गाँव के, गाँव के, गाँव के मोर दाई दादा मन कहे, "जा, जा, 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 कहाँ मरबे, मर जा," करके। ओमन ला रत्ती मात्र डर नहीं रहत रहिसे। काबर कि ओइसने ओमन संस्कार दे रहत रहिन ना, हैं? ओ घरी भर के गुस्सा रहत रहिसे, त ओमन पोटा लेत रहिन, हम ओमन पोटा लेत रहेन। जोजवा बनही तुमन के लइका मन, कोई हिम्मती नहीं बनही, हिम्मती तभेच बनही जब ओमन ला परिस्थिति से एडजस्ट करना सिखाहा, सहना सिखाहा। आज के लइका मन सहत नहीं हे, कुछु करत नहीं, पेशेंस नाव के चीज नहीं देखत हा। आय अपने महतारी बाप मन ला टुकड़ा टुकड़ा करके मारत हे, हाँ, नोनी मन ला बने संस्कार नहीं देत हा, सहे नहीं सिखात हा। अपने घर के आजकल के नोनी मन अपने महतारी के दू ठन बात नहीं सहे सकत हे, त ओती जाके ससुराल म तो अउ नंगा नाच मचात हे, मतलब कि, हाँ, फेर जेंटल पेरेंटिंग ला न बंद करना पड़ही, अउ बने कुचर देवा, हाँ, गलती करथे त लइका मन, अउ कुछु नहीं जाही ना, डिप्रेशन म जाही ना, आत्महत्या करही ना, कुछु करही ना, घर छोड़ के जाही, कुछु नहीं जाही, हाँ, बने संगति देवा, बने परवरिश दहा त का बर होही अइसने, मतलब, त आजकल के ना महतारी बाप मन डर डर के जियत हन, अब हमू मन डरत हन, हमू मन डरत हन, फेर तभो ले अपन लइका ला हमन मारे हन, पीटे हन, हाँ, है ना, मोरो संग में होइसे, मोर टूरी ना, ओ समय काय 4 साल, 5 साल के रहिस होही, त प्ले वे म जात रहिस हे, मैं कहे, "हट ना रे," अइसे करके कहे ना, त ओह बिचारी ह गिर गिस रे, गिर गिस ना, त ए टेबल के ओ कोना लाग गिस, त ए पूरा फूल गिस। दूसरा दिन मोर पेशी हो गे, पेशी हो गे स्कूल म, "कैसे आप ओरिजिनल माँ हो ना?" अइसे कहत हे। मैं कहे, "ददा रे," मैं कहे, "देख मैडम, मोर पेट फाड़ के पैदा, काबर मोर लइका मन ना ऑपरेशन म होय हे।" त मैं देखाए अउ रोए लग गे। मैं कहे, "ददा, ये काय?" मैं कहे, त फेर ये सब गलत हे, चोचला हे बहिनी, चोचला हे, ये सब बंद होना चाहिए। फेर काय करबे, आजकल ना बड़ा समस्या हे। जेला कहिबे त कथे, "तुमन पढ़े लिखे नहीं," अइसे कथे। अरे ददा, कइसे पढ़े लिखे नहीं हन? हाँ, ले बता। हाँ, फेर काय कहिबे? हाँ, त लेवा जय जोहार, जय छत्तीसगढ़, है ना, जे ह जइसने करे तइसने करे।